संत समाज हुआ। आय 12 बरस बीत गए, ये डाली साज के पोपीपुर नगर जाए के तैयारी में रही। लेकिन जतरा भगन भा जाए। हे स्वामी जी, आओ हो। स्वामी जी। हाँ रानी जी। अपने कहलिए गुरु बाबा जरूर अपना दरवाजा आते, लेकिन हमारा उद्देश्य नहीं लागे। रानी जी, गुरु बाबा जरूर अपना दरवाजा आते रानी जी। स्वामी जी, हमारा विश्वास नहीं है कि गुरु बाबा अपना दरवाजा आते। रानी जी, गुरु बाबा जरूर कुछ ही मिनट ही काल में अपना दरवाजा पर आबि जेते गुरु बाबा, रानी जी। चौथा पन उम्र बीत रहल छै, हमरा विश्वास नहीं छै कि एहि शरीर से बाल बच्चा के उद्देश्य हेतै। स्वामी जी। आइए, आप हो भगवान के दरबार में जनार्दन बाबू का नाती रविकांत कुमार तमोट परसा। आप हो भगवान के दरबार में रविकांत बाबू, जनार्दन बाबू का नाती, तमोट परसा निवासी। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए से नवाजे हैं। जय हो दानी बाबू की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। अरे दान कैल हो बाबू, दान कैल हो, दान कैल हो बाबू, दान कैल हो। तू धर्म के खाता में दान कैल हो, तू धर्म के खाता में दान कैल हो। दान ये करी तेरी नाम लिखैला, उन्नत भागी जे तहु जे बनला। धर्मराज के खाता में दान कैला, दान कैला, ताऊ धर्मराज के खाता में दानी उदानी बाबू दान कैला, ताऊ धर्मराज के खाता में। हे भाई विराज बजरंगी, बाबू ज्योति के राजा चंदबली के द्वार पर भेज दिलिए हो भक्तराज। बाबू ज्योति पनियार राजा चंद्रबली के द्वार पर भेज दिलिए। सेना हे भद्राज, आज चलू चलू राजा चंदबली के, अरे रानी चंद्रावती के सपना जगा दो। आता माया के रचना हो रच गई। बाबूजी दुलारू होगा फूल के ए भागा हो। राजा जंगबली के द्वार पर पहुंच गए हो हजराज। अच्छा बाबा हो, यो बाबा के छिए। देखा राजा रानी दोनों लाली से जे पलंग पर सूतलिया भद्राज। सुन हो बजरंगी, देखा राजा रानी निराश भाग रात करनिया में सूतल चई। अच्छा। सुन हो भद्राज, अपने भाभर के रूप धारण क्या लिया? गाधन के रूप। भामर के रूप धारण क्या के? अच्छा, बराबर, भानर के। हाँ, अरे रानी के रंग महल में पैस के। अच्छा। ये भक्तराज, हाँ बाबा। रानी के सिरमा में बैठ के अपने सपने जगा दिए। अच्छा। सुन हे भक्तराज, अपने रानी के सिरमा में जाके बैठ के सपने जगा दिए। आत्मा